आम इंसान के ना हिम्मत टूट जाथे। आप मन के साथी मन कभू हॉस्पिटल में एडमिट होथे, कभू पुलिस धर के लेगथे, जब वो झीक के लेगथे, अभी भी आप अनशन बैठे हो, का बोल? कभू खून निकाल के मतलब चिट्ठी भी लिखे हमन, मंत्री के घर में जा जाके रोए हन, गाए हन, गिड़गिड़ाए हन कि मुलाकात कर लवा, हमन ला बता दवा, हमर जायज मांग ला पूरा कर दवा कहिके। लेकिन अभी भी सरकार के पता नहीं मंशा का हे। आदिवासी लइका पढ़थे अउ ये सब सिलेक्शन होके जातिस तो ही आदिवासी लइका मन ला पढ़ातिस अउ ही आदिवासी लइका मन ह पढ़तिस। एको बार शिक्षा मंत्री बात करे प्रयास करिस हे, एको बार इतना दिन? शिक्षा मंत्री करा बहुत बार ले बात होए भैया, दो बार ले, तीन बार ले। ये मन ह ना, जो 14 झन कैबिनेट के मंत्री हे, जो मान ला मुसवा मान सकत हो, जेमन धान ला खाते जात हवय। छात्र जो पढ़े लिखे ते मन मरत हे, त हमर मुखिया का करत हे? का देखत हे कि एमन मरत हे, अइसे कि वित्त मंत्री माननीय ओपी चौधरी सर करा जाथन, तो सर का बोलथे, मैं तिजोरी के चाबी ल धरे हूँ, एकर मतलब ये नहीं कि मैं जब चाहूँ तब मैं ओमा ले गुटखा खाए बर, बीड़ी पिए बर और चॉकलेट खाए बर पैसा निकालना हो। शिक्षा मंत्री भी मिले बर जाथन, त हमर आदिवासी ला टारगेट किए जाथे कि तुंहर रैंक नीचे हे। या अपन के बहुत सारा संगी साथी मन रहिन हे, ओकरो मन के ऊपर बॉन्ड वॉन्ड के साथ केस होए हे, पैसा वैसा केस कुछ बात हो रहिस हे, घेराव करत रहिन हे, का होइस हे? और मैं ये बोलना चाहता हूँ कि गजेंद्र यादव अनपढ़ है। कैसे मैं प्रूफ कर दूँ, लिखित के साथ प्रूफ कर दूँ। संगवारी हो, हमन जेमन संग म खड़े हन, एमन के चेहरा ला, एमन के तस्वीर ला, एमन के समस्या ला हमन अपन अनेकों बार आप मन ला बताए हन, कभू दिन के, कभू रात के, कभू संझा के, कभू बरसात म, कभू ठाड़ मंझनिया म, त कोनो अलग-अलग प्रकार के स्थिति म। आखिर कितना बार हमन एमन के इंटरव्यू लेबो, आखिर कितना बार एमन अपन इंटरव्यू दिही, अउ आखिर कितना बार एमन अपन बात ला ओमन कना सामने रखही, जेमन जिम्मेदार हे एमन के अइसना स्थिति बर। बहुत सारा सवाल हे, बनथे ना? बिल्कुल बनथे। अउ सवाल के जवाब सरकार ला देहे ला पड़ही। आज 73वां दिन हे डीएड के अभ्यर्थी मन के। एमन इतना दिन ले अनशन में बैठे हे, इतना दिन ले धरना में बैठे हे, अनोखो प्रकार ले सरकार के सामने अपन मांग ला रखे हे। कभू मुड़ ला मुड़वा के, कभू अपन खून ला निकाल के चिट्ठी भेज के, त कभू अंगारा में चले हे, त कभू घेराव करे हे। अंततः एमन इतना ठाड़ मंझनिया में फिर से ए मेर बैठे हावे। थक गए हमन इंटरव्यू लेत लेत, थक गए हन एमन इंटरव्यू देत देत, लेकिन थके नहीं सरकार ह एमन ला अपन नजर के सामने ले हटात हटात। भैया कन जाबो अउ फिर ले बात करबो, फिर ले पूरा बात ला जानबो अउ फिर ले आप मन ला बताबो। काबर कि हमन अउ आप मन के काम हे कि हमर जिम्मेदारी बनथे कि हमन ना ओ मन ला चेत देवान, जेमन ला हमन वोट दे करके ओ कुर्सी में बैठाए हन, अउ जेमन सोचथे कि हमन ला का फर्क पड़थे। बिल्कुल तुमन ला फर्क पड़थे, अब फर्क पड़े ला पड़ही। भैया, 73वां दिन हो गए हे, है नी? इतना दिन में भैया, कोनो आम इंसान के ना हिम्मत टूट जाथे। आप मन के साथी मन कभू हॉस्पिटल में एडमिट होथे, कभू पुलिस धर के लेगथे, जब वो झीक के लेगथे, अभी भी आप अनशन बैठे हो, का बोलहू? बिल्कुल भैया, हमन आज 73 दिन हो गए हमन ह, अउ दुनिया भर के उदिम करे हन ये सरकार ला जगाए बर। सोए हुए विष्णु सरकार जो अपन सुशासन के ढोंग करथे, तेन मन ला जगाए बर कभू भीख मांगे हन, कभू चाय बांटे हन, कभी जैसे मुंडन कार्यक्रम करवाए हन, कभू एकर लिए हवन करवाए हन, कभू खून निकाल के मतलब चिट्ठी भी लिखे हमन। मंत्री के घर में जा जाके रोए हन, गाए हन, गिड़गिड़ाए हन कि मुलाकात कर लवा, हमन ला बता दवा, हमर जायज मांग ला पूरा कर दवा कहिके। लेकिन अभी भी सरकार के पता नहीं मंशा का हे, ना हमर मन के नियुक्ति के मांग हे, जे ओला पूरा करत हे, जायज नियुक्ति के मांग ला, ना कोर्ट के आदेश के मन पालन करत हे। पता नहीं सरकार ह का चीज ला लेके अपन आप ला सुशासन बताथे। एको बार शिक्षा मंत्री बात करे प्रयास करिस हे, एको बार इतना दिन में? शिक्षा मंत्री करा बहुत बार ले बात होए भैया, दो बार ले, तीन बार ले। ये मन ह ना, जो 14 झन कैबिनेट के मंत्री हे, जो मान ला मुसवा मान सकत हो, जेमन धान ला खाते जात हवय, तेन मन ह, हमन जब जाथन ना, तो फुटबॉल की तरह हमन ला ना पूरा लात म अधिकारी मन के बीच में मारत हवय। हमन ह डीपीआई के संचालक कर जाथन, त संचालक बोलथे कि मोर तरफ से पूरा तुहर मन के काम हो गए हवय, और मैं ह वो जो तुहर मन के फॉर्मेट बना हे ना, ओला मैं सचिव ल भेज दिया करके। सचिव महोदय बोलथे कि विभाग के मुखिया ह, मंत्री जी ह, मतलब शिक्षा मंत्री जी ह करही, बोलही, तो मैं तुहर मन के काम ला कर दूं करके। जैसे हमन मंत्री जी के पास में जाथन, तो मंत्री जी ह वित्त विभाग के हवाला देथे कि मोर तरफ से कैबिनेट में तुहर मन के बात रख दिए हूँ मैं ह, और जैसे ही वित्त विभाग से पारित होही, तुहर मन के काम हो जाही करके। वित्त मंत्री माननीय ओपी चौधरी सर कर जाथन, तो सर का बोलथे, मैं तिजोरी के चाबी ल धरे हूँ, एकर मतलब ये नहीं कि मैं जब चाहूँ तब मैं ओमा ले गुटखा खाए बर, बीड़ी पिए बर और चॉकलेट खाए बर पैसा निकालना हो। जब तक कि 14 झन मंत्री मन के सलाह मशवरा नहीं होही, मैं वो तिजोरी ले 1 रुपया पैसा भी नहीं निकाला। ये वित्त मंत्री के सवाल हे। तो हमन हा, हमर छत्तीसगढ़ प्रदेश के मेन मुखिया बने हे, मुख्यमंत्री आदरणीय विष्णुदेव साय जी, ओकर पास जाथन, तो विष्णुदेव साय हमन ला यही बात के हवाला देथे कि हमर बीजेपी के सरकार हे, सुशासन हे, अब मोदी के गारंटी हे, सरकार तुहर लिए संवेदनशील हे, बहुत जल्दी तुहर लिए अच्छा करबो करके। मतलब हमन आश्वासन सुन सुन के, सुन सुन के हमन हा इतना दिन हो गए हमन ला, हमन कोर्ट ले भी हमन जीत के आ गे हवन। अब हमर मन के पास कुछ अउ उपाय नहीं है कि हमन कहाँ जाइन, का करेन करके, तेकर नाम से हमन यहाँ बैठे हन। और हमन तब तक के बैठे रहिबो, जब तक कि हमर जायज नियुक्ति के मांग ला ये विष्णुदेव सरकार ह पूरा नहीं कर दिही। अभी आप मन के बहुत सारा संगी साथी मन रहिन हे, ओकरो मन के ऊपर बॉन्ड वॉन्ड के साथ केस होए हे, पैसा वैसा के कुछ बात हो रहिस हे, घेराव करत रहिन हे, का होइस हे घटना? हमन शिक्षा मंत्री के घर ला घेरे रहे हमन, काबर कि शिक्षा मंत्री हमर करा मुलाकात नहीं करना चाहत रहिस हवय। तो हमन ला पुलिस प्रशासन उठा के केंद्रीय जेल रायपुर लेगे रहिस हवय। और केंद्रीय जेल रायपुर पहली बार लेगे रहिस हे, फिर दूसरा बार जब हमन सामूहिक रूप से हमन ला या फिर तैं नियुक्ति दे दे भैया या फिर हमन मर जन कहात हन, ते सरकार हमन ला ना चैन से जियन देवत हे, ना हमन ला मरन देवत हे। त हमन सामूहिक आत्मदाह करे के कोशिश करे रहे हन। त ये पुलिस प्रशासन ह फिर हमन ला वही देर रात 7 से 8 बजे के बीच में उठा के केंद्रीय जेल रायपुर लेगे रहिस हे और 120 साथी मन ला हमन ला 4 दिन के लिए रिमांड में केंद्रीय जेल रायपुर में रखे रहिस हवय। मतलब आप मन, मतलब देखो, मतलब मन पढ़ाने वाला रहिन एक समय में, लेकिन अभी मन जेल काटत हे। कितना दिन ले रहे? 3 दिन। हाँ, 3 रात रहे हमन जेल में। और वहाँ का स्थिति रही होही? वहाँ भी हमन अनशन जारी रहिस हे हमर मन के। वहाँ हमन 3 दिन ले खाना भी नहीं खा रहे हन, नहाए भी नहीं रहे हमन वहाँ। और वहाँ हमन ला बलपूर्वक बोलत रहिस हे कि तुमन ला ऐसे ऐसे बैरक में डालबोन, ऊपर से दबाव जैसे पड़त रहिस सरकार के, तो तुमन ला जबरदस्ती खाए ल पड़ही, दुनियादारी सब चीज करे ल पड़ही करके। वहाँ भी बल रहिस हे शासन के, वहाँ भी मतलब इकर मन के मान सकत हो कि बलपूर्वक इकर मन के रहिस तानाशाही। अच्छा, अभी एक जना वीडियो वायरल हो रहिस हे, हम देखत रहेन कि कोनो यही मेर के बात हे, पुलिस वाला रहिस हे, वो आप मन धमकात रहिस रात के, का रहिस हे? पुलिस प्रशासन के बोलना हे, जैसे हमन जेल से आए हन त, कि तुमन हा यहाँ 200 के संख्या में बैठे हवा, तुमन कभी ये विधायक के पास जात हव, वो मंत्री के पास जात हव, कभी विभाग जात हव, कभी शिक्षा मंत्री घर के घेराव करत हव। तो जैसे हमन जेल ले आए हन ना, हमर करा पहली पेशी होइस हे जब एसडीएम कार्यालय अभनपुर में, तो हमर करा जबरदस्ती एक ठो बॉन्ड पेपर भरवा गे हे। ओमा बोले गे हे कि हमन हा आगामी कैबिनेट बैठक तक के हमन ला कोई भी उग्र आंदोलन नहीं करना है, रैली नहीं करना है, धरना प्रदर्शन नहीं करना है, कोई भी प्रकार की एक्टिविटी नहीं करना है। और अगर हमन ये सब चीज करत हन, तो हमर पास 1 लाख के बॉन्ड रखा गे हे, ओकर अंदर हमन ला फिर दोबारा आगजनी मामला बना के केंद्रीय जेल में फिर तुमन ला ठूस देबो, 307 के धारा लगा के 4 महीना, 6 महीना के लिए जेल में भेज देबो, ऐसे करके हमन ला धमकी दे गे रहिस हे। तेकर नाम से देख सकत हो आप मन ह, हमन सिर्फ 10 से 15 के संख्या में ये तूता के धरना स्थल में लगातार अपन आंदोलन ला बनाए हुए हन और हमन बैठे हुए हन। मतलब देखो, ये भारत लोकतांत्रिक देश कथन हमन, लोकतांत्रिक देश में धरना, प्रदर्शन, विद्रोह, ये लोकतंत्र के तरीका है अपन बात ला सामने रखे के। लेकिन ओहू में आदमी मन ला मजबूर करे जाथे, कौन सा लोकतंत्र में हमन जियत हन, कौन सा सुशासन के तिहार मनात हन, कौन सुशासन के शासन में जियत हन। यहाँ आदमी मन जो है अपन तरीका ले धरना भी नहीं दे सकत है। मतलब धरना दे के का मतलब होइस फिर? कोई मतलब नहीं, धरना दे के ऐसे सरकार ला लगत हे। और सरकार जो है, मैं बता देवत हूँ, हमन डीएड अभ्यर्थी मन के अतना डरे हुए हे, काबर हमन जायज नियुक्ति की मांग लेके बैठे हन। हमन हाई कोर्ट और सुप्रीम कोर्ट जैसे जगह ले ये छत्तीसगढ़ सरकार ला धुर्रा चटवा दे हन, इमन ला रणभूमि पछाड़ दे हमन। तो सरकार हमर से मान सकत हे, एक हिसाब से झल्ला गे हवय कि मैं ये डीएड के अभ्यर्थी मन करे ले हार गया हूँ करके। तो यही बात के बदला लेवत सरकार हमर करे ले कभी हमन ला बलपूर्वक रात के 11 बजे, 12 बजे सीएसपी और एसपी, डीएसपी जैसे अधिकारी मन ह, पुलिस प्रशासन के अधिकारी मन आके हमन ला चमकाथे कि तुमन ह ये धरना स्थल हटाओ करके। कभी रात कन 10 बजे, 11 बजे हमन ला जेल में ले जाके 12 बजे, 1 बजे ठूसत हे हमन ला। जेमा महिलाएं भी होथे, हाँ, अपन भी होथे, लइकोरी का जेमा बच्चा लेके भी लेडीज मन आ रहिस हे, महिला मन भी रहिस हे, हमू मन रहे हमन। बतावा, ये स्थिति है लोकतांत्रिक देश भारत के। और सुशासन में हमरे लोगन मन के, एहू मन टैक्स पेयर है, एहू मन वोटर है। भैया, कब तक और कैसे आप मन एला, मतलब, आप मन पीछे तो हटने वाला हो नहीं, नहीं। तो कब तक आप मन जारी रखियो, तेला बतावा। ये आंदोलन तब तक से जारी रही, जब तक से हमन ला नियुक्ति नहीं मिली। और हमन ह एकर सेती बल हे, काबर हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट के आदेश अनुसार हमन बैठे हन, वहाँ से जीत के बैठे हन। और हमन अभी 72-73 दिन हो गए यहाँ बैठे हन, सरकार हमर सुध नहीं लेवत हे। और मेन मुद्दा ए हरे भैया, हमर छत्तीसगढ़ के मुखिया सीएम साय आदिवासी हरे, और महूँ आदिवासी से आथों। ये भर्ती ह बस्तर सरगुजा संभाग बर निकले रहिसे, वहाँ अधिकतर आदिवासी ही लइका पढ़थे, और ये सब सिलेक्शन होके जातिस तो ही आदिवासी लइका मन ला पढ़ातिस, और ही आदिवासी लइका मन ह पढ़तिस। और सिर्फ वो क्षेत्र में जल जंगल जमीन हे, ओकर नुकसान करत हे और लइका मन के भविष्य नहीं देखत हे। तो मैं यही कहना चाहत हूँ, 2023 के भर्ती में जो 2300 पोस्ट बचे, ओम 1600 पोस्ट आदिवासी के, एला ध्यान में रखे हमर सरकार ह। अउ मेन बात ये है कि हमन कवर्धा में जब गोबर पोते रहिस हे ओकर पोस्टर में, त हमन सब आदिवासी मन ह ओकर खिलाफ आंदोलन करेन कि हमर मुखिया के ऊपर ते ह गोबर लगाए। लेकिन हमर 1600 युवा छात्र जो पढ़े लिखे ते मन मरत हे, त हमर मुखिया का करत हे? का देखत हे कि एमन मरत हे? अइसे कि जब हमन एक झन के गोबर लगई, त हमन पूरा समाज खड़े हो गेन ओकर बर, लेकिन हमन 1600 इहाँ पढ़ लिख के बैठे हन, तेकर बर ओह कुछ नहीं बोल सकत हे। और 1600 के साथ साथ एक आदमी के पीछे तीन चार परिवार हे पूरा, फिर भी सरकार ह संज्ञान में नहीं लेवत हे। अउ जैसे हमन ह मिले बर जाथन, शिक्षा मंत्री से भी मिले बर जाथन, त हमर आदिवासी ला टारगेट किए जाथे कि तुहर रैंक नीचे हे। मैं ये पूछना चाहत हूँ कि हमर पोस्ट जो निकले रहिस ना भैया, 6285 में 4200 पोस्ट हमर रहिस हे, 80% पोस्ट हमर हे, जबकि 2000 पोस्ट जो पिछले 2019 भर्ती के बैकलॉग हे, ओकर बचे रहिस हे, ओकर वजह से 80% भर्ती हमर हे। त ऑलरेडी हे कि रैंक नीचे जहीच हे, है ना? और रैंक नीचे वाला मामला च नहीं ओमे, कहीं पे लिखा नहीं है। और मैं ये बोलना चाहता हूँ कि गजेंद्र यादव अनपढ़ है। कैसे मैं प्रूफ कर दूँ, लिखित के साथ प्रूफ कर दूँ कि वो बोलथे कि भर्ती 4 साल हो गए, अभी तक भर्ती 4 साल नहीं हो गए, और वो बोलथे रैंक नीचे गए हे, तो रैंक नीचे गए हे कहात तेकर ते प्रूफ दिखा दे, हमन घर चल देबो। गजेंद्र यादव तक मोर बात ला पहुंचाहू, अगर वो सुनत होही तो अनपढ़ है, अनपढ़ ला शिक्षा मंत्री बना के तुमन गलत करो। कम से कम पढ़ लिख ले, तब वो मैटर ला पूरा जान ले, तब ओमे मीडिया बाइट करे। बिल्कुल, मतलब देखो, ये आक्रोश है, ये रोष है। 73 दिन ले अपन घर ला, परिवार ला, दोस्त यार ला, अपन वो मोहल्ला ला, जेमा ये आदमी पढ़े होही, लिखे होही, बढ़े होही, ओला छोड़ करके एमा, ए जमीन में आ करके बैठे के तीज त्योहार, जितना भी त्योहार होथे, नवा साल होथे, होली होथे, सब त्योहार निकल गए, छेरछेरा निकल गए, सब निकल गए। एमन अभी भी इमे बैठे हावे, ठाड़ मंझनिया के टाइम है। हमन ले यहाँ आत आत हमर पसीना छूट गए, लेकिन एमन बैठे हावे, छोड़त नहीं है। वो आदमी के रोष है जो बात में निकलत है और पूछत है कि सरकार के निसहायपन में हमर का गलती है, सरकार के लाचारी में हमर का गलती है। आप मन जरूर बताइहो कि सरकार हा हाई कोर्ट और सुप्रीम कोर्ट ले बड़े, आप मन ला हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट ले मिले रहिस हे, हाँ। जब आप मन के वो क्लियर हो गए रहिस हे, मेरा सरकार का ओमा ले बड़े है। कोनो इंसान, कोनो भी चीज देश के संविधान ले और हाई कोर्ट ले, सुप्रीम कोर्ट ले बड़े नहीं है। लेकिन एमन का करत हे? एमन के शकल ला देखो, कोनो इंसान 73 दिन ले एक ठा शेड के नीचे में बैठे, अपन घर ला, परिवार ला छोड़ करके, घर में का स्थिति भैया, आप मन बताओ। घर वाला मन रोज रोवत भैया कि तुमन नया साल मा, नया साल पूरा प्रदेश ह अपन घर परिवार दाई ददा के साथ में मनावत ही, छेरछेरा जैसे पर्व ला अपन घर परिवार मनावत ही, युवा दिवस ला मनावत ही, 26 जनवरी जैसे राष्ट्रीय त्योहार ला मनावत ही और होली जैसे त्योहार ला मनावत ही, लेकिन हमन आज दाई ददा से दूर हन अउ अपन नियुक्ति के मांग लेके धरना स्थल में लगातार हमन ह बैठे हुए हमन। घर परिवार वाला मन रोज फोन लगावत हे कि तुमन आ जाओ, आ जाओ करके रोज। एमन मतलब पढ़े लिखे लोगन है, एमन वो नहीं है, मतलब वो गली मोहल्ला में घूमथे लोगन मन, कोनो अपराधी नहीं है। अपराधी मन ला सरकार ह पुनर्वास करत हे, सही बात है, वो मुख्य धारा में आए, लेकिन एमन का बिगाड़े है? एमन तो इही समाज में रहत रहिन हे, पढ़िन हे, लिखिन हे, मेहनत करिन हे। एक बार कोनो ने एक बार सिविल सेवा के पेपर देवा के देखे, एक बार कोनो इंसान है जे मंत्री मन, नेता मन बनथे, एक बार कोनो पेपर देवा के देखे, सीसेट का होथे, ओला पता चलही, ओला पता चलही कि सीसेट का होथे, ओला पता चलही कि जो पेपर ए और बी में आथे, वो का होथे, वो समझ में आही जो चार ठी एमसीक्यू होथे, वो का होथे। तब समझ में आही कि मन कैसे बैठे हावे, वो वैकल्पिक पेपर ला छोड़ करके, बना करके, ओमा उत्तीर्ण होके, समझो बैठे में टॉपर होही ओमा ले, कोनो भैया टॉपर होही ओमा ले, जो बैठे बैठे पढ़े लिखे लोगन मन हे, एमन के हालत का हे, ओला आप मन देखव और सवाल करो सरकार करा, और ओमन ला बतावव कि आप मन जहाँ बैठे हो, वो हमर देन हे, हमन टैक्स भरथन, हमन टैक्स पेयर हन, हमन वोटर हन आप मन के, और आप मन के जो कारण है, जो आप मन के निष्कर्ष है, जो आप मन ए डिसीजन लेवत हो, जो फैसला लेवत हो, ओकर का भुगते ला पड़त है। आप मन के जिम्मेदारी बनथे वीडियो ला शेयर करा ओमन तक, ताकि ओमन ला ए चीज के होश आए। बाकी ऐसना खबर बर बने रहो सीजी भास्कर के साथ।